इसलै टैक्स लग्गा दे, माफ कु'न कराने? नुमाइंदा कु'न ऐ इसलै? क्यों निं बोला दे? अगर इ'नें बोलना निं ते इं'दे नखरे थोड़े दिक्खने न असें, हैं? अस लोक कदूं दे अपनी पॉलिटिक्स कोला, वोटें कोला फ्री होए दे आं, बगैर ओह्दे चला दे। और जि'नें लोकें वोट लेदे न, जेह्ड़े पावर च न, कोई डीडीसी दा चेयरमैन, कोई डीडीसी मैंबर, कोई सरपंच, कोई पंच, एह् इं'दी जिम्मेवारी ऐ। साढ़ी कमेटी ऐ, बैठे दे बाहर पंज वार्ड दे मैंबर, इं'दी कमेटी ऐ कुत्थै? कठुए कौंसल। उस कमेटी ने फैसला कराया कि कोई बी टैक्स, जेह्ड़ा प्रॉपर्टी टैक्स ऐ शैह्र च, असीं नेईं लग्गन देआंगे। उ'नें फैसला करी लेआ। चलदा ते मित्तरा नां अज्ज बी ऐ। चौधरी लाल सिंह। इस करियै सारे सरपंच, पंच, डीडीसी एह् लिखन कि साढ़े इलाके टैक्स निं लग्गे। नेईं लिखणगे ते इं'दी फट्टी लिखनी ऐ। चेता रक्खेओ, चेता रक्खेओ। इं'दे कुसै दे बब्बे ने मकान निं बनाई दित्ता, बड़े चाऽ कन्नै बंदा बनांदा ऐ और किन्नी मेह्नत कन्नै बनांदा ऐ। सारा टब्बर अस लग्गे दे होन्ने आं, सारे इलाके रवाज ऐ। अस आपूं मेह्नत करने आं, खुदाइयां कड्ढने आं, नीहां कड्ढने आं, ओह्दे कन्नै मजदूरी बी करने आं। मिस्त्री दे आने कोला पैह्लें मसाला बनाने दी कोशश करने आं ताकि सारी ध्याड़ी बनदी बनने लगी जाए। इन्नी मुश्कल दे बाद इक मकान बनाने आं, इट्ट पर टैक्स, बजरी पर टैक्स, सरिये पर टैक्स, सफेदी, टाइल, कोई चीज लग्गी दी ऐ, सारे पर टैक्स दित्ता, तुसें दित्ता। हून कोई बकाया रेही गेदा, कोई रड़क रेही गेदी, हून जेह्ड़ी इ'नें कड्ढी ऐ। इस करियै सारें गी मेरी सबमिशन ऐ, इक ते असें 371 लैनी, जेह्दे साढ़ी नौकरियां, साढ़ी जमीनां बाहर निं जाङन। ओह्दे बाद असें स्टेट अपनी सैपरेट लैनी, जम्मू बक्खरी, अपना चीफ मिनिस्टर। ओह्दे बाद अस चाह्न्ने आं साढ़ी जमीन जेह्ड़ी ऐ, कोई सरकारी होए ते प्यो आह्ली निं, कोई ओह् साढ़े कोला नेईं लै। और जेह्ड़ी साढ़ी लैंटर नापने दा मसला ऐ, ओह् स्टाप कीता जा, कानून वापस कीता जा। एह् मेरे मसले न। बाकी बच्चें दी नौकरियां, रुजगार जेह्ड़े न बंद कीते, खोले जान। हून मार पेई ऐ अज्ज दिन ऐ। कु'नेंगी? ओह्ड़ी सब इंस्पैक्टर आह्ली नौकरी दा अज्ज जुलूस निकले दा, कुट्टेआ जेह्ड़ा पुलसा ने, चंगा कुट्टेआ मुड़े, रोज मुड़े दी चमड़ियां तड़ोआ दी। एह् सरकार ही। फौजियें बच्चें इंटरव्यू, मैडिकल टैस्ट पास कीते दा हा, फिजिकल टैस्ट पास कीते दा हा। साढ़े इलाके इत्थों दे बी लोक ऐ, जगह जगह दे। सरकार ने उं'दा इंटरव्यू निं लेआ, रिटन निं लेआ, और उ'नेंगी, उ'नें रोज मार खाद्धी, बाहर कड्ढी ओड़ेआ। डेली वेजर, पीएचई आह्ले, बिजली आह्ले, जेह्ड़े बी हैन, उं'दे सारें पर 520, एसआरओ 520 बनेआ, जेह्दे राहें डेली वेजर जेह्ड़ा बाहर निं कड्ढी सकदे। पक्का करना बाद दी गल्ल ऐ, ते नौकरी निं करी सकदे। हून केह् लग्गेआ, थोह्ड़े दिन सुनेओ, खबर आने आह्ली ऐ, एसआरओ 520 खत्म करा दे। सारा डेली वेजर बाहर, 60,000 बाहर होई गेआ, सारे बाहर होई गे, बुरी हालत होनी। इस करियै लोकें गी समझ निं आ दी, कल्ले कल्ले मार खा रहे आं। अस सारे इक बारी मार खाचै, मार चाढ़चै किट्ठे होइयै, ते मैं समझदा कोई तकलीफ नहीं रहेगी। इक बारी पट्टा ते करचै। इ'नें जेह्ड़े बी इलैक्शन कराङन, डोगरा स्वाभिमान संगठन पार्टी दे सरपंच बी होङन, पैंच बी होङन, काउंसलर बी होङन, एमएलए बी होङन और एमपी बी होङन। मेरी गल्ल सुन लो, लेकिन बनाने कु'न न? बनाने कु'न न? कु'न बनाने? ते जे तुसें बनाने ते तुसें ओह्दा बेनिफिट बी लैना। मैं बाहर दा आदमी ऐ, इत्थै बक्करवाल बी बैठे दा, इत्थै शूरघाट च बी बैठे दा, इत्थै बैकमोड़ बी बैठे दा और इत्थै अप्पर बी बैठे दा। बाकी जलसे दिक्खेओ, बाकी लोकें च किन्ना फर्क ऐ। कोई ए दा जलसा हो ते बी नहीं बैठे दा हो, बी दा हो ते सी नहीं बैठे दा हो। मेरे कन्नै तुस आगे, मेरे कोल हर आदमी बैठदा, क्योंकि असीं सारे किट्ठे रेहियै चलना चाह्न्ने आं। क्यों? अस सारे लोक डोगरे आं, चाहे हिंदू ऐ जां मुसलमान ऐ, सिख ऐ, ईसाई ऐ, सारे डोगरे आं। चाहे असीं बैकवर्ड ऐ, अप्पर ऐ, शूरघाट ऐ, असीं सारे कु'न ऐ? डोगरे। जिसलै सारे डोगरे आं ते साढ़ी पहचान गी कोई मिटाई सकदा ऐ? इस करियै अपनी पहचान बचाने आस्तै तुसें सारें यूनाइट होने पौना। बड़ी मेहरबानी, शुक्रिया, धन्यवाद। जय डुग्गर।